जय जोहार संगवारी हो। तो आज मैं दो लॉन्ग वीडियो लाए हूँ। कहे बर तो लॉन्ग वीडियो है, लेकिन दोनों छोटे छोटे है, एकरे कारण मैं दो वीडियो लाए हूँ। तो ये वीडियो है अमलेश नागेश के चैनल से और चैनल के नाम है सीजी की विनस। पहले तो ये चैनल के नाम अमलेश नागेश के नाम से ही रहिस हे, लेकिन बाद में जब चैनल और आगे बढ़िस ना, तो एकर नाम सीजी की विनस कर दे गए हे। चैनल के ओरिजिनल लिंक मैं डिस्क्रिप्शन में डाल दूँ और वीडियो को भी ओरिजिनल लिंक डाल दूँ, दोनों वीडियो के। तो चलो वीडियो शुरू करथन। एकर से पहले मैं आप सब झन से बोल देत हूँ, जो चैनल पे नया होही वो चैनल ला सब्सक्राइब कर लू और बेल आइकन ला प्रेस कर दू, ऐसे ही रोज अलग अलग वीडियो देखे के लिए। वैसे तो मैं अमलेश नागेश के पहली बार ही वीडियो लेके आए हूँ, एकर से पहले कभी भी वीडियो लेके नहीं आए हूँ। अमलेश नागेश तो भाई क्रिएटर से एक बहुत बड़े स्टार भी बन गए हैं। वैसे भी ये शकल से तो जैसे लगथे जैसे दक्षिण भारत के हीरो है कोई, वैसे टाइप के लगथे मोला, लगथे भाई पर्सनली। अमलेश नागेश कहाँ से कहाँ पहुंच गए बता। तो अमलेश नागेश के जीवन से और प्रोफेशनल लाइफ से जुड़े कुछ बात भी मैं तुमन ला साथ शेयर करूँ, तो वीडियो में बने रहू। वीडियो शुरू कर, वीडियो के आनंद लो। वैसे तो मैं वीडियो देखी नहीं हूँ, मैं भी तुमन के साथ शूट करत करत ही वीडियो देखूँ। ये वीडियो तो पूरा 12 मिलियन, 10 मिलियन ऐसे टाइप के पूरा व्यूज के ही वीडियो है। ये पुराना वीडियो है, सबसे पुराना वीडियो है। कोई रसम वसम होती है, शादी ब्याह की। हरिहर मड़वा। अच्छा, मैं बताना भूल गया। ये कोरोना के समय की शूटिंग है, देखते ही पता चलता है तुम्हें, सबके सब मास्क लगा है। वो समय भी ओकर चैनल लगथे बहुत ज्यादा हिट हो चुके रहिसे। मैं तो खैर जानत नहीं रही हूँ, अब जानत हूँ अमलेश नागेश ला। अरे दादा रे। तोला माटी कोड़े बर तोला पर्रा बोले। जल्दी जल्दी करो यार तुमन। शादी की तैयारी। अरे झालर दे, अरे और माय का बात रे बाबू, ते बढ़िया से कर। देख, गांव का शादी ऐसे होना चाहिए ना, पूरा गांव देख के झगमगा जाए, समझ गया? ऐसी शादी करो। छोटे से गांव से और एक किसान के बेटा है। हाँ, अरे नाश्ता वास्ता कैसे बना यार? कर चुके हैं। वो तो बना, ये बात है। ये अब ठीक कर। अरे यार, जल्दी करा ना यार। अरे दे, एती दे। तू मना, जल्दी जल्दी काटा ना। उठाओ मल्ला, चल। छी। आओ भैया, सब नाश्ता वास्ता बढ़िया बनात का? अरे बहुत मेहनत से बनात हन भाई, एकदम मोर खाए बनाए जो खाथे ना, एकदम चाट चाट के खाथे, बतात हूँ मैं, एकदम दिल खुश हो जाए। तो अरे खा के देख ना भाई, ये ले, ये ले, खा के देख ना। अरे नहीं भैया, नहीं, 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 अरे नहीं, नहीं, नहीं भैया, नहीं लागे, नहीं लागे। खा के देख ना। अरे नहीं यार। खा के देख ले, थोड़ा सा खा के देख। नहीं, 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 नहीं लागे भैया। एक देख, ये खा के देख। अरे नहीं भैया, नहीं, मोर तो किडनी में हार्ट है, देखिए भैया। थोड़ा सा खा के बता ना भाई। नहीं, नहीं, ये खा के बता तो। अरे बता ना थोड़ा सा। ए, आ तो। अरे एती घूम के आना यार, तो तोर कर पहुंचा दूं मैं एती। अरे, देख, ये खा के देख, बता कितना स्वादिष्ट है, बताए। अरे खा के देख ना, चाट के खाथे जी। अरे लाजवाब, बेहतरीन, माँ कसम, एक बार खाओ तो तीन बार गजब भैया, दिल खुश। खा के ना मैं कहूँगा भैया, भैया, लेकिन एक थोड़ा नमक कम है का? अच्छा, नमक कम? बताइए, सारा क्रिएटर मन कर वीडियो। ए रे ते। चीख के देख। ए उल्टी ऐसे ला। एक नंबर। बीए के पढ़ाई करे के बावजूद भी आज वो कहाँ है, नौकरी नहीं करिस। हालांकि पहले वो एक्टिंग के पहले अमलेश नागेश स्टूडियो में कोई फोटोग्राफर के काम करत रहिस, लेकिन वहाँ से यूट्यूब तक के सफर कैसे तय करिस, ये तो तुम खुद देखत हो। जब ये अपन मन के कोरोना आ गइस, इधर सब बंदी चलत रहिस, वो बीच भी अमलेश नागेश के वीडियो देखना पोस्ट हो रही। और जब वो वीडियो पोस्ट होहे तो मैं देखा जितना और मन है सब मास्क लगाए, अभी भी जो वीडियो चलत रहिस ओमे सब मास्क लगाए है हरिहर मड़वा में। तो ये अपन काम बंद नहीं करे। और देखो काम मोला आज वीडियो आज पहली बार देखत हों अमलेश नागेश के, लेकिन वीडियो देख के समझ में आथे कि आज जितना भी क्रिएटर है कहीं ना कहीं सब अमलेश नागेश ला देख के ही फॉलो करत है। तो मैं देख ली, मोला नितेश बंजारे नजर आथे, नितेश कॉमेडियन नजर आथे, अभी और भी एक आध दो झन और हो सकथे क्रिएटर नजर आए, कारण कि वो समय ये मन कोई प्रसिद्ध नहीं रहिस, सिर्फ अमलेश नागेश रहिस। तो एकर वीडियो में आए के सीधा मतलब यही है कि भाई सब ला फेस वैल्यू मिली और वो मन अपन अपन चैनल पे अच्छा काम कर पाही, एकरे वजह से एकर वीडियो में सब शामिल है। कौन दिखाते हैं? अरे का हो गया भाई, का हो गया? वो टूरी मोला धोखा दे दे, दूसरा साथ शादी करा दे। नाइंसाफी हो तो कौन? मोला धोखा दे दे, दूसरा साथ शादी करा दे। अरे का हो गया भाई, का हो गया? वो टूरी मोला धोखा दे दे, दूसरा साथ शादी करा दे। नाइंसाफी हो तो मोर साथ। अरे भाई, वो तो लड़का शादी हुआ। तो पूजा करके तो का भैया? कोई इतना अरे, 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 पी के आए का? लंदर फंदर। ये लंदर फंदर मतलब? अरे यार, तोला इतना खोजत हंव मैं, चाउर दाल धर के, ते इहाँ बैठे हस यार। अरे मैं यहीं हग रहे हूँ। अरे आँखी देखत देखत भुइयां में गिर गे मोर। इतना पागल की तरह खोजत हंव। अब मैं तहूँ ल देखत हंव, एकरे करा मिलाहूँ कि मैं तोर करा आए हंव। एला जानत हस? अरे वो हरे, वो तो तोर फूफू के दाई के, ओकर बड़े दाई के, ओकर भांची के, ओकर काकी के, ओकर फूफा के, ओकर बेटी के, ओकर ना दमाद के, ओकर बेटी है। मतलब तोर बहिनी है। भाग ले। और सुन ना। ये बताए बार आजी से है। जल्दी आ बे। दिल के टुकड़े टुकड़े। गुड बाय, गया। ना, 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 खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना, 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 क्या हुआ? कुछ बचा ही नहीं। कुछ बचा नहीं। बेटा। लचकुरहा। इसका साउंड डाला है, पूरा कॉपीराइट आया हुआ इधर चैनल पे। तो मोला साउंड सब म्यूट करे पड़ जाए, नहीं तो वीडियो पास ही नहीं होही। एडवर्टाइज। वाह, ले, दिल के अरमां आंसुओं में बह गए बेचारा। पूरा मोर वीडियो पास ही नहीं होही। तुम्हारे सारा सॉन्ग म्यूट करके दूसरा कोई डालना पड़ेगा। लटकुरहा, अच्छा, एकरे लिए का लजा के पसंद के लटकुरहा। ये दे, ये दे, ये दे। एकरे वाले लटकुरहा, गाना बंद हो गया, नाचत। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, संगवारी, वीडियो कैसा लगे कमेंट बॉक्स में मेरे को बताओ, और पसंद है तो लाइक कर दो, और संगवारी हो अगर कुछ गलती हो तो माफ करो, बस मस्ती मजाक बनाया हूँ, अन्यथा कुछ मत लो। और संगवारी हो, बहुत सारी स्टोरी रहिस हे बनाए बर तो, लेकिन शादी में कुछ व्यस्तता के कारण हमन ह नहीं बना पाए हन, लेकिन अगले बार लॉकडाउन के शादी रहिस तो फिर बहुत सारा कंटेंट ला यूज नहीं कर पाए हन। और संगवारी हो, हमन ह मास्क और डिस्टेंस के सबको पालन करे हन, बस वीडियो बनाए के थोड़ा सा ऐसे हो गए, तो फिर बिल्कुल कमेंट में कुछ मत बोलो। और संगवारी हो, स्पेशल thanks देना चाहता हूँ मानवी फिल्म हमर यूट्यूब चैनल वाले भैया मन ला, जेमन नितिन साहू, मुकेश भैया के टीम ला, कि वो अपन गाना मोला यूज करा दिस। तो संगवारी हो, मानवी फिल्म यूट्यूब चैनल में ए सजनी करके गाना हवे, बहुत बेहतरीन है। नितिन भैया के आवाज है, तो फिर बिल्कुल जाओ देखो और मया दुलार दो। और संगवारी हो, हमेशा मया बना रहो, मिलथन नया वीडियो लाके। का वीडियो बनाहूँ पता नहीं, लेकिन बहुत जल्दी आहूँ। जय जोहार। अच्छा, एक चीज तो पता चली भाई, ये तो सॉन्ग के लिए परमिशन नहीं, क्रिएटर परमिशन मांगे, थोड़ा सा कम लाना रे बाबा, पर मोला परमिशन नहीं लग रही है। एकर कारण मैं एकर वीडियो डालते समय सॉन्ग ला मोला म्यूट करनी पड़ी। जल्दी लान। ओकर बाद फिर भी वीडियो डालता हूँ। वैसे तो सॉन्ग के बीच में जो सीन चलत है, वो सीन जैसे के तैसे, कोई छेड़खानी नहीं करूँ। सिर्फ सीन में मैं कोई छेड़खानी नहीं करूँ। पीछे जो बैकग्राउंड में जो गाना बजत है ना, जेला अमलेश नागेश परमिशन लेके गाना ले है अपन वीडियो में, तो ओकर कारण ओकर चैनल पे कोई स्ट्राइक नहीं आए हुई, लेकिन अगर मैं डाल दूँ तो मोर चैनल खत्म हो जाही। वैसे स्ट्राइक आए खड़े हुए है मोर चैनल पे, तो मैं ये तो का बोलना चाहिए, जोखिम नहीं ले सकूँ भाई। तो मैं गाना म्यूट कर दूँ, ओकर जगह पे कोई भी साधारण म्यूजिक डाल दूँ। यही में एक और वीडियो है अमलेश नागेश के, जेकर नाम है डौका जात। तो चलो यहू वीडियो ला ऐड कर लेथन। वीडियो ज्यादा लंबा नहीं है, सिर्फ 16 मिनट के है, ऐसे बीत जाही। हाँ, ये दारे साल के सब बड़ भूख लागथे कथो रे। हाँ। अपन के थोड़ा सा कम लाना रे बाबा, अपन के थोड़ा सा कम भूख लग रही ला है। लान, लान, जल्दी लान। लान ना वो, अब्बड़ भूख लागत, कतका जान लगाबे ते। हाँ रे निपोरवा, लाना तो खाबे, लकलका जात हस। दर। फेर भाजी साग रांधे, रोज रोज भाजी साग रांधे तो पूरा दिमाग खराब। मैं नहीं खाऊं चाहे ना। अपन भी नहीं खाएगा भाजी पर, अपन मुंबई में खाता से रहता है सब। भाजी साग माहू नहीं। नहीं खाहूं तो कैसे बनही? खाहूं, खाना तो पड़ही मोला, बहुत अच्छा बनाथस ना ते। हाँ, चलो। ऐसे हो तोला कहीं बनाए ला नहीं आए का, बस बाजी बाजी रांधथस तो पूरा दिमाग खराब करके रखथस, कुछ नहीं आए का बनाए ला? अरे बाबू, एक झन सब काम ला करथे रे, समय नहीं मिले बनाए बर, नहीं तो कहीं बनाते हंव अच्छा से तुम्हरो मन बर। समय नहीं मिली, बनाए नहीं आए कहे ले होथे ना, का समय नहीं मिली, बात करत हस। अब बेटा मैं का बताऊं बेटा, मैं ही बिहाने ले उठथों, झाड़ू लगाथों, पोछा लगाथों, पानी भरथों, बर्तन मांजथों, सब काम करथों, तब फिर तुमन ला खाना बनाए के टाइम में खाना देथों बाबा। वो का कर डारहूं बेटा मैं तुंहर मन बर रे? का एक झन काम करथों कथों, का काम करथस बता तो? 2 मिनट के झाड़ू लगई, 2 मिनट के पानी भरई, 2 मिनट के बर्तन मांजई, अउ एको घंटा लागत होही भात साग रांधे बर, फिर अतकी ला फिर उही एके झन करथों कि का, से काम ला मैं इसने चुटकी में कर देते हंव। अच्छा त ठीक हे निपोरवा हो, आज खुल्ला खुल्ला चैलेंज देथों तुमन ला, जतना काम करथों तुमन ला इसने इजी लागथे ना, खा बने रांध के देथे त बने खाथो गपर गपर, तेकर सेती खुल्लम खुल्ला चैलेंज देथों। तुमन काली के सब्बो काम ला बिहन्ने ले उठ के करहू, समय में खाना दुहू मोला। अउ मैं तुमन ला शर्त लगात हंव 1000 रुपया के, अगर सब काम ला टाइम में करहू, समय में खाना दुहू ना, त 1000 रुपया दुहूं, जिंदगी भर ना बने बने रांध के दुहूं तुमन ला निपोरवा। मंजूर हे? बोलो, मंजूर हे का? सीजी की वाइन्स में जो अमलेश नागेश के जो जितना वीडियो पड़थे, वो सारा ओकर खुद के कैरेक्टर बोल ना, मंजूर हे मतलब वही माँ बाप जैसे मैं देखत हंव तुमन मन। बोलो ना रे, मंजूर हे? हरियर मड़वा में तो दूसरा कुछ भी कइसे, काबर ओमे अलग अलग कैरेक्टर के साथ। सबके सब ला बोला, जितना अधिकतर एकर सारा वीडियो जो मेन अगर आज वायरल हो गई, तो अपन समय में खाना मिलना एक इंसान ही अलग अलग कैरेक्टर करते हुए गांव के परिवेश में अपन जो देहाती बोली हे, बोला पब्लिक का पसंद करथे, यही पसंद करथे, जो तुम रियल हो। कमर ला बने कस ले रहा। दूसरा नहीं, मैं खुद ही बोलत हूँ, जो रियल होथे, अधिकतर सब के ब्लॉग का चल जाथे, एकरे सेती चल जाथे, ताकि वो रियल कंटेंट होथे, कोई ओमे बनावटी नहीं रहे। स्क्रिप्टेड, जो ये वीडियो, जो कहानी दिखत रहिसे, हरियर मड़वा, ये स्क्रिप्टेड करना तो पड़ही, कैसे पर ये जो अपन खुद के बनाथे ना, एकर रियल कंटेंट। करना तो पड़ही हमन। तो ऐसे ही पब्लिक पसंद करथे, हालांकि वो भी स्क्रिप्टेड ही है, ये वाली तो स्क्रिप्टेड ही है। जो मेन ब्लॉग होथे, ओकर बारे में बतात मैं, ब्लॉग तो स्क्रिप्टेड नहीं रहे, ब्लॉग तो अपन रियल रहिथे। खाना खाथे तो खाना खात में शूट कर लिस, घर में कोई काम करत हे ओला शूट कर लिस, तो ये अधिकतर देखना चाहिए सबको। तो एकर भी सीजी की वाइन्स जो वीडियो हे ना, ओला बीबी की वाइन्स भी बोले जाथे चैनल ला। छत्तीसगढ़ में तो पता है कि ये एक अवार्ड भी जीत चुके हे, कितना सारा पिक्चर में काम कर चुके हे। एकरे सेती ऐसे थोड़ी वहाँ पहुँच गए। भैया मेहनत कर यहाँ से वहाँ तक पहुँचे। बहुत मेहनत करी। 1000? जितना भी लड़का हवे ना, तेमा सब ला काम ला करना हे। अरे वाह। ठीक हे, कल सुबह जल्दी उठ जाबे। 1000 पाना हे। भैरा काका वाले कर रोल बहुत मस्त लगथे। 1000 पैसा। मैं तो रोज के 20-20 रुपया, 30-30 रुपया का तो बहुत दिन ले पूरी। चखना खाहूं, मंद पीहूं, बाप रे, बच्चा ही है ऐसा। लेकिन इनाम ला मैं जीत के रहूं, कुछ भी करना पड़े, मैं जीतूं, मतलब जीतूं। ये साला नींदे नहीं आवत, कैसे करूं? तो कैसे करत हस बे? अरे रात के 12 बज गे, नहीं सुतना हे? हाँ, ना का सुतत हंव, मोला 1000 कमाना हे, मैं जागहूं, भले सब काम ला करहूं। ये दे, ले। साले 2 बजे से सुता थे, पूरा दिमाग खराब कर रखा, मोला भी सुता नहीं दे, तू सुता। हाँ, ना का ते सुत ना, सुता, मैं उठ जाहूं, ध्यान नहीं लागे, टेंशन मत ले। ले। अबे जल्दी उठ बे साले, दिमाग खराब, आज तो दिमाग खराब। अबे जल्दी साले, मन उठिन कि नहीं रे? नींद नहीं आए। अबे उठ रे, अबे उठ साले, पोहा गया तो तोर तैयार का काम देथे, जाना था तुम्हें यार। रुक ना, का करो, सुतन दे, का करो, समझ नहीं आ, जल्दी। उठ बे, चल जल्दी साले, ओती पूरा शर्त लगा हे कि 1000 रुपया का वो जिंदगी दाव लगा, डौका जात की इज्जत का सवाल हे, जल्दी कर, तुरंत चल। हाँ, हाँ, हाँ। जल्दी आओ। अरे बीड़ू भैरा, छोटे घुघरू सब कहो, जल्दी आओ, तुरंत आओ, तुरंत। तुरंत आओ, तुरंत तोड़ दे, जल्दी, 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 जल्दी। अरे छोटे, ते झाड़ू लगाबे। हाँ। बीड़ू, ते पानी भर जा। अउ घुघरू उठिस कि नहीं उठिस रे? पता नहीं का कहाँ हे, तीन झन, तीन झन में बंट जाही, अलग सोच। 1000 जीतहूँ कहिके त। जाओ ठीक हे, तुमन सब काम ला करो, निपटाओ तुरंत तुरंत, मोला भात साग रांधना हे फटाफट, मैं टूरा ल देखथों ओकर ऐसी तैसी। आज देखा देबो हमन डौका जात मन कम नहीं होन करके। सब काम कर डार। देखा मामा का उखान डारथों ते। चूल्हा बाल हाँ, देख लेबे, करके रखो हमन, का समझ सकते हमन, कम समझ सकते? हाँ, हाँ, ले ना, देख लेबो का कर डारहूँ ते। हाँ, हाँ, ठीक हे, देख लेबे ना भाई। अरे भैरा, ते जा, मोला भात साग रांधना हे, त चूल्हा में ते आगी लगा दे, जल्दी जा। ए, काकर चूल्हा में आगी लगाना हे? तोर में कि मोर में? मोर में लगा दे साले। तोर में? ले ठीक हे, आत हों त। तोर ऐसी तैसी, चूल्हा में आगी लगाना हे, भात साग रांधना हे, भात साग, चूल्हा में आगी लगा, आगी सुलगा। ये दे, झाड़ू लगाई। ऐसे बोलना चाहिए। चल, चल, जल्दी फटाक से। मोर चौनो निमारन दे। चौनो ले जा रही। इधरे। हाँ, साले आज पता चली तो माफ करे। पता नहीं चलत हे रे, काला नहीं मारथे। देख ले। होगे नहीं, चूल्हा बड़ बड़ के चूल्हा बारा घलो बाहर ला। अरे यार। उठ के, पलंग से उठ के। ओ, अरे चूल्हा बराई। फूक नहीं, फूक। ये देखिए, पूरा भगोना को छेदा कर दी। ये देखो, रोड झलक हे। भैया, आगी जलबे नहीं करत हे, का करंव? अबे, बने फूक ना रे, जलही हो। तोर ऐसी तैसी साले, बने फूक, फूक, फूक। भगवान का आज समझ नहीं, औरत के काम हे, औरत के काम कोई लिखे नहीं। सही में डाल दी, देख ले पागल। का होगे? अभी तो बारी तन लऊ बाहर ये ले ले। गोबर कचरा करबे, कोठा पूरा गोबर भरे हे, तेला जा जल्दी। ए भगवान। ये साले मुसवा रेड़ी मन ला निकालना रहथे कि नहीं निकालना रहे का तुम? भैया आगी जलबे नहीं करत, का करों समझ नहीं आवत मोला। तोर ऐसी तैसी साले चोर, पानी डाल दे चूल्हा में, दिमाग खा। अरे तुमन जल्दी जल्दी करो ना, पागल समय नहीं है, जल्दी जल्दी करो। भैया आगी में पानी डाल दे, अब कैसे करों, जलबे नहीं करत हे। तोर ऐसी तैसी, तोर नहीं तो पूरा भगवान, हमें तो जनी बोल के गैस सिलेंडर में आगी जलबे, अंदर बढ़ा देबे। गैस में अंडा मढ़ा सबसे मेहनत के काम ठीक रहथे। गैस सिलेंडर में अंडा मढ़ा दे, पानी भरना, बर्तन मांजना। भात साग रांधना है मोला। तुरंत ये रही। हाँ, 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 हाँ। आगी लगा दे घर में। अनाड़ी कुछ खाते ही करे। अंकल, अपन का काम तमाम हो गया, मतलब पानी भर ले, अपन पूरा काम हो गया अपन का। हाँ, तो एक काम कर, जब बर्तन घलो बांचे, बर्तन ला धो धो दे, जा। अरे, जल्दी, जल्दी कर। ठीक है, ठीक है, जा रहा हूँ अंकल, बर्तन भी मांजना पड़ेगा। ये दे, ऑन करके छोड़ दे गैस ला। इंदे आग लगाई घर में। ये दादा। भैया, वो गैस ला माचिस में जलाओं कि लाइटर में ये का जलाओं? जलाइए भाई। अरे भगवान, जेमे जलाया तो तेमे जला, लेकिन माचिस तोला बने जाए, माचिस में जलाबे, माचिस में। बात ला समझथस कि नहीं? माचिस, माचिस। हाँ, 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 समझथों, समझथों। ये दे। भैया, मोला तो समझ नहीं आत हे, माचिस जलबे नहीं करिस हे, लाइटर पुटुर पुटुर बस बाजत हे, जलबे नहीं करत हे का। और ऐसी तैसी, चल मैं जलाऊं, दिमाग खराब करता, चल। चला, कैसे चालू नहीं होते, निपोर के नहीं तो बार बार समझाए लगे तुमन ला। पर तू जलाए के कोशिश करे, मैं ले देखो ना कैसे जलाथस ते। अरे निपोर के, ये तो लाइटर ला धरना है, ऐसे मारना है। और शर्त लगाओ। कैसे कट्ठा गैस नहीं चलत हे का? मुट्ठी तो खोल। कैसे नहीं बोल के गैस को चालू करके भाग गए, कहाँ जा रहे? अरे दादा, मैं सुई ला तो पूछे बर जात रहेंव, माचिस में जला काम हे कि चालू कर डाला। पगला, मुट्ठी खोलबे तब तो नहीं जली। कैसे मैं बात कर रहा था। अरे यार, सब काम करना पड़ेगा। बाबू, मोर काम हो गे गा। अंकल, अपन के भी हो गया पूरा काम तमाम। हाँ, ये दे मोरो भात साग चूर के एक कन बाँचे हे। बैठो, बैठो। ले हो गा भात साग चूरिस ते, भूख उख लागत हे अब्बड़, जल्दी देव निपट तइहा। हाँ भैरा, ये दे भात साग एक कन चूर के, मैं उतारत हे, होइच गे दादा, उतारत तहन ते खाबे। बैठ एक कन, बैठ। हैं? काय कथे बेटा, ओहर समझ नहीं आथे मोला तो। अरे कका, कुछ नहीं, बैठे बर कहाथे गा, चुपचाप बैठ। ए दादा, आ जा ना। का कहते रे, समझ नहीं आते, जोर से बोलना। अरे अंकल, बैठने को बोल रहे हैं, चुपचाप बैठ ना रे बाप, काय को टेंशन ले ले, चुपचाप बैठ। बैठे भाई। ये निपोर के ऐसी तैसी तो। हो गे गा सब काम तुम्हार? हाँ, हाँ, हो गे, हो गे, सब हो गे, हो गे। हाँ आंटी, अपन का तो पूरा काम हो गे, पानी भर ले, अपन बर्तन मांज ले, सब कर लिया। ले तो देव, कैसे रांधे हो, तेला महूँ चख लेथों तुंहर स्वादिष्ट हाथ वाला आदमी मन के ला। हाँ, बाबू, भात साग लान जल्दी से, एकदम टेस्टी वाला डिश बनाए हो ते वाला ला, जल्दी लान। मंगा, मंगा। रुक, वो मैं जात हूँ, कैसे करते करते हैं। किरदार में आ जाए। उतना ज्यादा भी हार्ड नहीं रहता है आंटी, काम अब अपन सब कर लिया, अपन को कुछ फर्क ही नहीं पड़ा है। भात वात चिबरी तो नहीं होगा कुछ? अरे बाबू, कैसे करथस गा? चल ना, समय आ गया, हमर परीक्षा के परिणाम देख के एकदम कथस ना, मस्त सब काम ला कर डारे। चल जल्दी चल। अरे अब मैं का बताऊं, बहुत बड़ा परेशानी हो गई, दिक्कत, प्रॉब्लम हो गई। एमन कैसे करथे, मोला दाल में कुछ काला अइसन लागथे, देखन दे। ए, मैं जानती, मैं देख लूं। चल आवते, मोला जान दे, पोरवा का तरके। ओके, गा चूर गे। कैसे तो सकल के 12 बज गे हे, नहीं? भात चिबरी हो गे का? नहीं, चिबरी उबरी तो नहीं होय। लाटा हो गे का? नहीं, नहीं, चिबरी लाटा वाटा कुछ नहीं होय। वो भात रांधत रहे, तेमे चाउर डारे भुला गेंव। देखे, माईलोगन मन कतना काम करथे, कतना जिम्मेदारी रथे, टाइम में टाइम सब ला तुम्हारा खाना वाना देथे। धन्यवाद, धन्यवाद। अब समझ आइस, देखे हमर काम ला तुमन चुटकी में कर देबो कहिके कहत रहे हो। जे काम ला तुमन सब्बो कोई मिलजुल के आज करे हो ना, अउ समय में खाना घलो नहीं दे हो, वो काम ला माईलोगन घर के एके झन निपटाथे सब्बो काम ला, अउ समय में खाना देथे। त तुमन ह नखरा मारथो निपोरवा हो, लोग लइका, कुकरी चिंगरी, घर बाहर सब ला देखथे, तिहाँ तुमन ला त पुर नहीं आय, ये होगे, वो होगे, तोला नहीं आय, ओके, अमका होगे, ढमका होगे, कहत रथो। अब समझ आइस तुमन ला, निपोरवा गतर के हो। अउ करहू काम तुमन, अउ करहू का बताओ, करहू का? हाँ, वो साग डाल दो, भात साग रांधे में फिर नहीं सकबो का, हम तो पूरा प्लानिंग से देख, आज सुबह से उठ गयो ना मैं, फटाक से भात साग रांधे नहीं सकबो का, हम बात करता, सब काम ला कर डाबा, हम अरे, मैं तो पहली बार वीडियो देखा, हम नागेश के मैसेज बताता हूँ दिल से। ये जो तीन कैरेक्टर, चार कैरेक्टर निभाथे ना, खुद लड़की बनथे, एकरे कारण मैं ओकर वीडियो कभी देखे नहीं रहे। पहली बार देखता हूँ, लेकिन वो वीडियो बहुत अच्छा लगा। कसम बता। ये टॉपिक ही एक तरह से कहे तो थोड़ा मेहनत है। मोर घर में ऐसा माहौल नहीं है कि मैं वीडियो शूट कर सकूं, नहीं तो जो मैं सास बहू के किरदार निभाता हूँ, ओकर लिए बहुत परफेक्ट है। अब समझ आ गया ना? यानी मोला एक तरह से प्रेरणा मिलत हे, स्टोरी भी मिल जाथे अगर मैं करना चाहूँ तो। पर मोर घर परिवार बड़े हे और मैं सबके सामने एक्टिंग नहीं कर सकूँ, मोला शर्म आथे, सच बताऊँ। शर्म आथे, एकरे कारण मैं अकेले अकेले अपन कमरा में शूट करत हूँ, काबर कि मोला वीडियो डालना जरूरी है, एकरे सेती वीडियो डालत हूँ। पर मैं चाहती हूँ अगर ऐसी एक्टिंग करना, अगर मैं भी सबके सामने खुल के कर पाती हूँ तो ओकर मन घर मोर बहुत बड़े हे, इज्जत बर, और परिवार भी बड़े। इज्जत करथों मैं। पर काय ना, सब झन देखत रहिथे, तो सबके सामने थोड़ा सा संकोच लगथे। मैं सबके सामने फेस नहीं कर पाऊँ, मैं बना नहीं सकूँ, मोला हंसी आथे। तो मैं जब भी वीडियो कोई शूट करथों ना, एक कमरा में बंद होके ही करथों, दरवाजा अंदर से लॉक कर देथों, कोई देखे ना। यहाँ तक कि मोर खुद की बेटी बेटा मन सामने बैठे रही, कोई मोर चेहरा देखथे तो मैं नहीं कर सकूँ। गाना ऐसे दिन भर गात रहूँ, अगर कोई कह दिही कि गाना गा, तो मैं नहीं गा सकूँ। बहुत सोच से ज्यादा, बहुत ज्यादा मुश्किल रहिथे। वो तो हूँ मैं ऐसी। लेकिन अगर मैं कर पातेंव ना, तो मोर भी बहुत अच्छा चांस हे। कोशिश करहूँ। देखो, कभी मैं ऐसे बिंदास हो पाता हूँ, हो सकता है आगे चैनल चले लग जाए। अभी तो मोर चैनल से कभी कोई कमाई नहीं होय। डिसलाइक करिया मन तो कतना अच्छा तुम्हर मन के आशीर्वाद रही तो यही चैनल से बहुत जल्द कमाई करहूँ। एक लाइक कर दो यार, तुम्हारा पैसा कौड़ी अपन मया दुलार ला बनाए रखहू, जैसे सब क्रिएटर मन के सपोर्ट करथो, वैसे मोरो सपोर्ट करहू। अगर तुमन के सपोर्ट मिलही तो जरूर मैं आगे जाहूँ। धमाकेदार वीडियो और मैं ये चैनल से पैसा कमाहूँ। और जे दिन कमाहूँ, वो दिन तुम्हर मन के साथ जरूर शेयर करहूँ। तो अपन मया दुलार बनाए रखहू। क्षमा चाहत हूँ। जय जोहार। और वीडियो ले एक लाइक जरूर कर देना। जैसे अमलेश बोलिस ना, कोई पैसा नहीं लो भाई, पैसा तो हमनो मन नहीं है। अगर वीडियो देखथो भाई तो वीडियो ले एक लाइक कर दो, तुम्हारा कुछ नहीं जाए, लेकिन हम लोग पर फायदा हो। इतना मेहनत करत हन, बैठ के वो करत हन, तुम्हर मन के लिए। तो वीडियो लाइक कर देना। वैसे तो बुरा कमेंट करे वाले मन, मैं कितना भी अच्छा बना लूँ, वो बुरा ही कमेंट करना है। तो ओकर लिए मैं कुछ कर नहीं सकूँ भाई। आओ तुहू मन देखो, कमेंट करो, तुम्हार अपन मन के बात है, अपन भड़ास निकालो, मैं का कर सकूँ, कुछ नहीं कर सकूँ।